पांच भाई बानी रौरा एक में बानी तो एक में बानी एक मतलब बाकी सुमति बा सब काम मिल व्यवहार के विचार के करतनी तरवा परिवार में एकता बा आ एकता बा तरवा परिवार में बोल बा आ बोल रौरा परिवार में बा तो बरियारो लोग रौरा से डराई बोल बा तो बरियार लोग डराई। अब पांच भाई ना है भैया 50 भाई बानी रौरा दादा हो दादा कुमती आ गई बटा गई नहीं रहुआ 50 को चूल्हा जरे लागल तो कमजोरो आदमी आंख देखावे ला रौरे खेत में से मकई तोड़ ली आलू कोड़ ली अब पूछ देव तो दूधा पर लगा दी तो हेलो हेलो अभी अभी हमने क्या स्वागत पेक्स अध्यक्ष महोदय चंदन भैया के माध्यम से दोनों मंडली के स्वागत भइल हार्दिक अभिनंदन करब चंदन भैया के बारंबार प्रणाम करब खुशी रहे खातिर भगवान से प्रार्थना करब। हालांकि प्रभुनाथ बाबा के स्वागत सहेला ना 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 वहाँ खाली जी वहाँ के खाली वो गमछी जननी हालांकि माला से स्वागत करब तो कोनो बात नहीं है ना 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 बाकी गमछी और रुपया यहाँ के दे दिलन सहेला ना इहो बतावल हमने के केहू ना पता चलल लुधियाना गइर नहीं हसत ए भैया फूल के माला यहाँ के गला में डला गल कुछ ना भइल आ गमछी और रुपया दियात रहत यहाँ के मिर्गी आ गई टुपट के तो भला भइल ना सहेला का जने जा सहता केंगा जरस यहाँ माई के कृपा बा सह गल हालांकि ठीक बा स्वागत रहा सब कोई नहीं कुछ ना होखे तो निमन बात बा अभी ले ठीक बा अहे कैसन लालची बनी जे रुपया खातिर कहबो ना करी ले कहीं जे हमरा मिर्गी वाला रुपया देखत हालांकि ठीक बा अब हमने के तनी गणेश भगवान के आराधना प्रार्थना चिरौरी कइल जाई। कन्हैया साउंड हमने के कन्हैया भैया 100 रुपया देनी कन्हैया साउंड वाला भैया के छोट भाई उहो के ओर से 100 रुपया आइल हार्दिक अभिनंदन करब खुशी रहे खातिर भगवान से प्रार्थना करब जौना परिवार में जौना जवार में गणेश भगवान के कृपा होला ओही जवार में सुमति जागेला कुमति भागेला आ जहाँ सुमति रहेला वही जहाँ अनेकों प्रकार के संपत्ति रहे। सही बात बा सुमति माने सुंदर मती पांच भाई बानी रौरा एक में बानी तो एक में बानी एक मतलब बाकी सुमति बा सब काम मिल व्यवहार के विचार के करतनी तरवा परिवार में एकता बा आ एकता बा तरवा परिवार में बोल बा आ बोल रौरा परिवार में बा तो बरियारो लोग रौरा से डराई बोल बा तो बरियार लोग डराई। अब पांच भाई ना है भैया 50 भाई बानी रौरा दादा हो दादा
कुमती आ गई बटा गई नहीं रहुआ 50 गो चूल्हा जरे लागल तो कमजोरो आदमी आंख देखावे ला रौरे खेत में से मकई तोड़ ली आलू कोड़ ली अब पूछ देव तो दूध पर लगा दी तो गणेश भगवान के कृपा से परिवार में सुमति आवेला वही गणेश भगवान के बोला बतनी नए लय में बोला ली है हालांकि नया पुरान कुछ बाना पुराने चीज नया हो जाता सही बात बा हमने की हाँ पहले शादी ब्याह पड़े तो खाना हमने के घर के लोग बनावे नचनिया बोलावल जाओ मनोरंजन करे अरे भैया देखी ना बड़ा उल्टा हो गया कैसे खाना बनावे वाला हलवाई के बोलावल जाता आ नचनिया नहीं खेआवत खाली डीजे बनाता बाप रे बाप हमनिए के घर के लोग मेहरारू मरद लइका सियान बूढ़ जवान अपन नाच के कमर हिला के मनोरंजन डीजे डीजे कन्हैया डीजे बनू तो तनी बोला लो गीत संगीत के दुनिया देखबे कोई नहीं अरे महाराज पहले फिल्मी गीत होके आ चाहे भोजपुरी गीत होके ओकर साहित्य होके बनू पहले भोजपुरी गीत चाहे फिल्मी गीत होके काका चाचा भाई भतीजा बेटी बहन महतारी एक संगे बैठ के सुनो आए बेरा भोजपुरी होके चाहे फिल्मी होके हिंदी होके बाप रे बाप कान में लगा के सुनब तो सुनब ना तो साउंड में बजा के सुने लायक नहीं पहले गीत कैसन होके सुख के सब साथी दुख में न कोई मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा न कोई ये सब पहले गीत होता भोजपुरी गीत कैसे हो सब पहले अरे महाराज देवर भौजाई के गीत होके भैया हमरे राम जैसन भौजी हमरे सीता आ गुरु के बचन जैसे रामायण और गीता बाकी ये बेरा के भाई ए बेरा के भौजाई सीताराम बुझत ए बेरा के देवर अच्छा है बेरा के भौजाई का उतर की बोलमुआ पटना बा आ देवरा दही चटना बाकी ला तो एगो गीत रहला फिल्मी गीत कि तेरी मेरी मेरी तेरी श्री फूलेना शर्मा जी 51 रुपया का धनराशि प्रदान करें हार्दिक अभिनंदन करो जय हो तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल दो लफ्जों में ये बयान ना हो पाए एक एगो कलाकार का दल कि एक रात में चांद के पार ले जाइबो लइका बाबा से बोले के बाबा सबका से पहिले भेजावता देने वाला कोई स्वीकार हम मंगल के देवता सबका से पहिले भेजावता देने वाला कोई स्वीकार हम मंगल के देवता कार्तिक की भाई पार्वती माई कार्तिक की भाई पार्वती माई संग पिता महेश के लिए आई हे बाबा रिधि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना सभा में आके मंगल की बरसाई ना रिधि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना सभा में आके
रिद्धि सिद्धि के सैया जी आज सभा में आई, सभा में आके मंगल की बरसाई। रिद्धि सिद्धि के सैया जी आज सभा में आई, सभा में आके गमछी तो बेचे के हमरा पड़ी दुर्गा लाल भैया गमछी के दुकान करे के हमरा पड़ी के गमछी और रुपया दे के स्वागत कैले बन। हां हार्दिक अभिनंदन करब। हां हां नागमणि भाई कहाँ बनी जी? गई नहीं वहां का आय गोल बनी खाना खा ना ना का बैठल तो बैठल बानी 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 हम कहीं जी हमरा बड़ी सूत गोल बनी का ना नागमणि। ना जगले बानी। हमार वहाँ के भाई है हां रवा लोग के हितई बा ठीक बा। हमने के भईवधी चलेला अब भईवधी रही तिवारी जी जाए दी हितई से रौरा फायदा बा फायदा बा ना जी। हां पैसा मिला तानु हितई से रौरा फायदा बा जे 5-7 थाली नागमणि भैया रवा के याद क देनी हम। असल में घरी उहे कोली घिंचतू बा का करब। पिया तारा राजा भागवे मोतिया हो, पिया तारा राजा भागवे मोतिया हो, डम डम डमरू बजावे रे हमारा जोगिया हो, डम डम दीदी दीदी के भैया जी आज सभा में आई, सभा में आके लइका बाबा से कहले जे बाबा हम सुन ले बानी हम हमें से बावे घूम जाए नागमणि भैया हां पुरस्कार देनी हमरा के। जय हो कुल कलाकार के हम कहीं जे ना कहती ना होती हम कहीं कि सब मिला के नागमणि भैया हां एक कहली हमरा के दे देव का देना के। हां बाकी चली चली हमरा के पुरस्कृत करनी हार्दिक अभिनंदन करब। सुख समृद्धि प्राप्त होखे और ली ना बबुआ। हाँ सुख समृद्धि प्राप्त होखे निरोग रही नागमणि भैया और ही पुरस्कार देनी हार्दिक ए बबुआ। बाकी कन्हैया भैया जेकरा के यहाँ गणेश भगवान के पूजा होला तो पंडित जी लोग कहेला कि ये जजमान है जब 501 रुपए लिया के रखो गणेश पूजाई बाई ना तो 1000 के नोट तो आज दुर्गा जी की यहाँ हमनी के गावत तनी जा तो दुर्गा जी से नानू कहब जा हमनी के रौरा बोलौले बनी। आज रौरा घर के निकट गणेश भगवान के पूजा होता तो हमनी के रौरे से अधिकार बनता। ये गणेश भगवान के पूजा में शामिल होके आप अपन दया दृष्टि मांगत बा गणेश भगवान। पार्वती के हमी दुलारा बाबा मंगलकारी, पार्वती के हरि दुलारा बाबा मंगलकारी, राउर पूजा लक्ष्मी के संगे करेला लोकरा सहारी। राउर पूजा लक्ष्मी के करेला लोकरा सहारी। पार्वती के रौरा बेटा हमी अब पूजा होला लक्ष्मी जी के संगे। काहे काहे पूजा होला? एक बेर नारद जी झगड़ा लगा दहनी। कौन चीज? जाके लक्ष्मी मैया से कहने के लक्ष्मी मैया हम सुननी हो ये भगवान विष्णु दोसर विवाह करे जाते हैं। भगवान विष्णु दोसर विवाह करे जाता नहीं तो लक्ष्मी मैया रोवे लगली। पूछली जे काहे दोसर विवाह करता नहीं भगवान? तो नारद जी कहनी कि हो
विवाह काहे खाती होला? काहे खाती? विवाह होला कि संतान चलो, वंश बढ़ो, नाम चलो। आ तू जब से आइल बाड़ू भगवान की यहाँ तारा एको संतान नहीं थे। यही से भगवान दोसर विवाह करे जाता है। लक्ष्मी मैया रोवे लगली ये भैया, पार्वती जी की यहाँ रोवत रोवत गईली तो बहन के रोवाई बहन से बर्दाश्त ना भइल। पार्वती मैया कहली कि बहन काहे रोवत तारू? अरे तहरा नु बेटा नहीं थे, हमरा तो दू गो बेटा बा, तो आज से एगो बेटा तहार आ एगो बेटा हमार। सही बात। हाथ धरा दहली गणेश जी के, कहली कि आज सही तरह संग पूजई है। तब पार्वती के होई दुलारा बाबा मंगलकारी, पार्वती के होई दुलारा बाबा मंगलकारी। राम पूजा लक्ष्मी के संग करे लगवा सारी, राम पूजा लक्ष्मी के संग करे लगवा सारी। बीडीसी महोदय वीरेंद्र चौहान जी हमरा के 100 रुपया दिले बनी, हार्दिक अभिनंदन करब। ए बाबू फुलौरी पान से सच्चाई मान से, फुलौरी पान से सच्चाई मान से हम बोलावतानी देरिया लगानी ना। ए बाबा रिधि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना, सभा में आके मंगल के बरसाई। सीधी सीधी के सैया जी सभा में आई ना, सभा में आके मंगल। अरे रिधि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना, सभा में आके मंगल के पर। तो एगो भजन नवौरी गा के हनुमान जी के गोल लागल जाई, अब फिर तिवारी जी से सेवा लिहल जाई। चैत के नवरात्र होखे चाहे कुआर के दशहरा होखे, साँझ के समय में माता बहन फूल के डाली लेके दियरी लेके झुंड बना के माई के मंदिर में जाई लो। जिला अध्यक्ष